पद्मपुर पुलिस को बड़ सफलता प्राय 40 लाख टंका मूल्यर विपुल परिमाण कफ सिरप जबत करने सहित दुई जन चालाणकारी गिरफ्त करिछि पुलिस। आसंता शीतल षष्ठी पर्व को लक्ष्य करी कफ सिरप पद्मपुर अंचल को चालाण करा तदंतरु जଣାपड़ी। सूचना अनुसार पद्मपुर उपखंड पुलिस अधिकारी पांडव सवरंक निर्देश क्रमे पद्मपुर थाना अधिकारी क्रिश्चियन सेमरिया और तांको टीम पद्मपुर गाइसलेट रास्तार कुड़ासिंगा छक निकटरे जानवाहन जांच करुथिले। इस समय संदेहजनक भाव में जाउथबा एक पिकअप वैन को अटकाई तलासी करा जायतिला। तलासी बेले गाड़ी भितरु प्राय 8000 बोतल कफ सिरप मिलिथिला। जबत होइतिबा एही कफ सिरपर आनुमानिक बाजार मूल्य प्राय 40 लाख हेबा। प्राथमिक तदंतरु जଣାपड़ी जे कफ सिरप भुवनेश्वर नयापल्ली अंचल पद्मपुर को चालाण करा जाउथिला। घटना रे संपृक्त अभियुक्त भुवनेश्वर नयापल्ली शरदचंद्र तुंग और पद्मपुर थाना अंतर्गत झांकरपाली गाँव मानस पांडे को गिरफ्त करा जायछि। पद्मपुर तहसीलदार को उपस्थित में कफ सिरप जबत होइछि। पुलिस उभय अभियुक्तों विरोध में मामला रुजु करी अधिक तदंत करुछि। चालाण पछरे आउ केउमानकर संपृक्ति अछि और कफ सिरप केउंठी बिक्री हेबाकु थिला से नै पुलिस खोलताड़ जारी रखिछि।